वाह। चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। अरे वाह। मोहब्बत एक से होती है। हजारों से। चांदा शोभेनी है चांदणी बिना। अन तू शोभेची काय मार बिना? वो तो बात राईटच रे। पॉइंट छोडून यानी मातो सगाई। एन भिका महाराजेर प्रसादी छे, निरा फुटेम खाय। काई बढिया बढिया कररो छी। सरक तो, सरक तो, डोकरी थेडा डिग्री आयो तू। हा। बढिया, बढिया। हा? अरे, इकडे बढिया। बुडोच बुडो मारो खडिया ही। हा, वा। कुकाई चढीच दडिया। हॅलो। करण? हाव। संगीता बाई की। काई की? चांदणी शोभेनी है चांदा बिना। आहा। रात जायनी बोले बिना। अरे वा। हा? हाव। बाबू? हाव नी। सुंदर असो वात की। आचो की। पण अनिल, हाव। मिनी जर एक घर येपडी, हाव। तो पिला सात घर ले जाव। ले जाव, ले जाव। पिला सात घर ले जाव। अन मुंडेम जर वटाई तो दात लागे दे। लागे देनी। मन ढेर बोलणो करण लागच। हाव। मार साळीच मार जीव तुटच रे। हाव रे। हा। अन वची वचा जर उंदर मळो नी, वर लारेन सायलेन्स धुवाडो पाडू तो मन करते। वच दाते ती पिलान वटावू छू। हाव। वच्च जर उंदर मळो नी। ए, आतर पोटी बार। हा? हाव। काई कलाई? हा? मग कंडक्टरनी चुक लागो। हाव। तू कंडक्टरनी पण तो ड्रायव्हर चाय नी। बगर ड्रायव्हर जमच काय? बगर ड्रायव्हर गाडी चालच काय? चालच। वो तो बिल मारा, वो तो पड राटे। हा? बाबू? हा, बरं। भजन ध्याने प्रकार। कनी? बाई शोभेनी मालकेरे बिना। बाई शोभेनी मालके बिना। हा? समाधानी वेनी औलादे बिना। तमको ठाल भेसी कोई पोसिये काय? थांब रे। पोसेन। ठाल भेसी कोई पोसिये काय? दुधेर आशाती पोसलो। हा बरं। एपडी तो भारो खराव। अरे वा। आलप लाव। हा बरं। पुरी वारी दाळ चटाव। चटाव। बाटरी कोळ लगाव। अरे वा वा। आडकी तो दिमट आपटकन गाव राम दबाव। ये काच भोगला राहते, एकूच मार हाते माई। हा, वेदनी। हा? कोंदणी धरा वाटू येता राहते। तू कसा प्रमोद बाबू मत सुनी, तू आजी हंटांग किदो काय सुधो बेस? ए, सुधो। हा? पिसारा काढून तमार कन मग। तारी मस्त जमरोज काय को? आचो धासर रोमदात राहा। नसीबे आमर जकोच मळस। तू कधी विलक्षण उभर रोची। आचे, आचे आमदार हारगे होती। भीमजी जाधव राठोड, सॉरी, भीमजी राठोड, प्रेमसिंग राठोड, ओर सामुदी 21 रुपयार मानधन आयच अनिल। ऊंच कारभारी। शेल लोक लक्झरी बेसा केरेस। हा। कारभारी सामुदी। हा, लो। हाँ, हमारो कारभारी साहेब, हाँ, विकास जाधव नी? कारभारी। हाँ, हाँ, विकास राठोड, तांडेरो कारभारी, वो हमारे रोशन ढोलकी वादक करेन 51 रुपया दिनोच। आचो वेगो। ढोलकी आचवा जारोज करेन। शाबास। तार ढोलकी पै गीत बोलू छु म। वा, वा, वा। मार जुनो कलाकार छ। हा, बरं। चकत वात हरदाव जानील। वा। पण मुंडो एक योगो दी मुंडा चावते ते। वांग बाबा माई प्ले। एक अंगाने एक लारती। वो तो, वो तो, वो फोकस कन, वो फोकस कन। वांग, चल, चल, जातो तो। हा। अरविंद राठोड, राठोड साहेब सामुती 51 रुपयार मानधन आयच। एक काम करची काई? काई? तांडे येडो मारा निकले इकडा। कोणी, कोणी? एवढी की सवारी। बाई सोबेरी रे। वाया जरी वेगो, हाव। समाधानी एक काय? वेईनी। खरो का मोठा वेग काय? वेईनी, वेईनी। वेईनी। हाव नी। पण थांब तू। 2-3 वरस बालबच्चा मत वेद। दोई जणा वात करस। काई भगवानेर चोरी किदे ब्या। काल वाया कोनी हन, परमेदन डिलेवरी वेगी बाई। याडी। म तो हानो झेंडरी चु माटी नाही है, काई करू? 17 देव्यान संदूर लगाई, पण काई काई छेनी। बाई कच वना। तो काई न खावी जा, काई डॉक्टर है कर। हस मत रे, हस मत। जरा ऐकू कच। मम काईच छेनी। हा? आबाळ उठ, वचन पाणी जाय। ढेर गरज रोज बाई, खूप गरज, पाणीच पडेनी। सेवावर सुका गे। यूट्यूब बंद कर दो ई। लोक मारिये मना। यूट्यूब बंद कर दो। मारिये कोनी। आबाळ गरजेतून पाणी, तू कतरा सरकी छाती मावर। वर, वर कतरा चुटकी मार। वजी सरक कर रोजी, सरक वर। आवडी बात कमी, सरक वर। आजो, आता, आजो तू। हा, सरकेवाळा होटो सरको। जन कोनी रोकाय तुला। अब काय? लक्झरी जन काय होटो। ना ट्रॅक्टर मुंडी करा मरे। बापरे। स्वप्नील कैलास राठोड, ये बापू सामुती 21 रुपयार मानधन आयच। आहा, बाई शोभेनी रे, मालकेनी रे। बाई शोभेनी मालके बिना, समाधानी वेनी अवलादे। अवलादे बिना। बरोबर छे? हाव। अहो, ये वातच इस्टेट कतरी रे। आपणे घर 100 एकर जमीन रे न अवलाद नी बाई रे नी। अरे वा। पण एकच गळलो कुंको हेकणो फोकणो छोरा वे जाय तर, पण रमाड करी हँग। मारो रे तू। अरे। मारो रे तू। मारो रे तू। तार हातेने चुमरो छे तू? मग के लोकून चुमू काय मग? मग पोतेन चुमरो छे काय? काय कूट खाऊ काय? हा, आपण चुमलेर म्हणवा। हा, जायस मत बरं, खूपच मारस लोक। हा? हा, बरं। आसू मासू लून बेस याडी पर बाई। अतरा रोरी सो हस हसन, हस हसन। का केरो चाने? प्रेम रेणो। हाव। हसेती मनक्यान अटॅक आय नी। वा रे वा। तू हसतो तो, एकलो बी हसतो तो कर। रिसागो तरी हसेरो, तार तूच हसेरो। तुझ्या माहिती बच्चीची तू। म्हणजे आगे साला हसतो रेस तू। काढले तिकीट, फाडले गाडी पोचून। काढले तिकीट, फाडले गाडी। आओ, बाई भजन बोली आणि ध्यान रखाड। काही रे। हा? हा। चांदा बिना चांदणी शोभेनी। हा। कोण छात बगर चांदारो? तू केन कॅरीची तू? सिंगल सीट डगरी हिंडीची मन कॅरी काय? एकी मुंडीला दी टालीस मारी दी। वा। आणि तिसर जोडू केरो छू आजी। अव। आजी? जॉनडियर कची आहे, जॉनडियर। बापरे। ई जॉनडियर छ फडे माईती भरी भराई टाली काढत 15-15 टनेरी। हा। भलाई दी चाके उपड जात, पण मोठे टायर तीच खिचू छू मग। अस्य घुटका शनिवार। आजी वात आहेच काय? टट, टट, टट गाडी आवच ऊपर। वात आजी आहेच काय घुटका कन? आवच। कत जायवाळ छ रे? एके टायरेन 16 घुटका रच एकडीती। एकडीती। आणि एकडीती 16, 16 दोन्ही? 32। 32 दात छेन काय दात मुंडे बापडा? हा। इथं तेच बापडा। अरे काय, अरे काय धंदो? शेत पाडन बेटोची। काय चाबर तू, काय खिचो दाते बरं? हा? बत्ती मार तीन काका बना को। पक्को पकडलो कोनी, साधारण पकडे रो। झटको मारीन तुट गया तो बचा। बाई शोभेनी रे। दही जाड वेनी जामणे बिना। ओम जामण नाकून लागस। शाबास। येन काय मालम जामण केन कच जो। जामण मांगन लावणा तमार घर जरी 1 लाखेर भेसी विये। हाव। जामण मांगन लाई शाही दही जमेनी। शाबास। मग कोनी केरो मंथोनी नवनीता। तैसे की अनंता। वाया व्यर्थ कथा। सांडी मार्ग। जे बाई रेई लगाच ओन बेरी कळ। हाव। येन काय कळ फोकणी। बेरी केन कच। हाव रे। बेरी केन कच। ये संसारे माईती बेरी निकळस। वा रे वा। जेन अवगुण कच। हाव। खराब दूर कर द। वा वा। येर नाम बेरीस। बेरीस। दूध काय लिटर्स? 60 रुपया। दही? दही 60, 70। 80 छ रोज लावूचू। 80 काई? पच कोनी। अरे वा। कोकणी आव। पुरे भाव पूछो मन। हा। बुमला 80 रुपया। बुमला काई किलो? 120 रुपया मोठे बुमला। बापरे। नानक्या 90, झिंगा 110, हा, हा। असे जाडे झिंगा 80। हा, आणि खारी मासळी जर कियो तम, हा, तो 105, 110। शेत मालम सगळे। हा, डेंडा जर काळे कियो तो 125। अरे बापरे। नुरा काळे मुंडी डेंडा, कळ, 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 कळ। हव, शेत मालम छ। हाट करूचू मी बारीक चिरीक म। बाई डिलिव्हरी आहे, अंग डिलिव्हरी हाटली येऊचू म। हा? तोन काई मालम डिलिव्हरी? कुमारपणेती डिलिव्हरी हाट करू मन। काई मालम तो। लोक मन हाटेन मेलं। सारी तांडेर? चक्क गाठी पिपडी, लेंडी पिपडी, वडा कुठून चक्कच मालम मन। हा। मार हातेर काढो जे बाई काई पिदी वी है। हा। और 50 वेळा सीजर वे तो कडत दुखे नी। काढो बनाऊच काई मग? हा। अरे एक डाव शिरा बनाय मग, मिनी कोनी खादी पोला। शिरा कोनी रहू? हा? शिरा न रहू। शिरा न रहू। अबे भगोनी माटो नाक दिनो, तेल नाक दिनो, अन मार खरप्या कमा। खरप्यान धुंडस तोर, वो आटो न तेल असो लड्डा वेगो। पाणी नाको, बाम गोळा वेगो। खायन दिटो तो कडी मारो कतरार माते। 15 दन भगोनी कोनी निकळी। काळी वसेर वसत पडी गेली। वसो शिरा भुजूच। अन वसो शिरा येन खराव लागत। ये कड काय? खरं अनिल? हा। वेगळा हसी मजाक, एक भजन बोलूचू। वा। हाव। हाव। सुंदर गीत बोली बाई। मस्त बोली। काई नाची बणजारारी छोरी। हाव। धीरे धीरे नाच बणजारन छोरी। बणजारन छोरी। वा रे वा। हीच गीत बोलणं छोरी ना। दलेप काई मारी मलम छ काई, येरो मलम छ काई, तोन कती मालम। छेनी। ही मलम एर गाना कती लाई। तोन गीत के जाऊचू मा। हा। हा? हा। सांभळ ध्यानेम रकार। हा। हा? बा तू चाल। विर्यान, हा, विर्यान हुलसिंग राठोड। हा, ये भाऊ सामुती 101 रुपयार मान दरायचं। हाव। अनिल। वा रे वा। काय केरोचू? कार? भाया तू सोनं, हम छा पितळ रे। ई गीत सामकी याडी बोली। वा रे वा। ई गीत सामकी याडी बोली। आणि ई झाबालेर छोरी काय केरी? छोरी छेनी रो? छोरी छेनी आप सध्या। कोण बायको काय केणू? छोरीच। हा? छोरीच छेनी। बाई रुपया गीच कोनी नो? हा, हा। छोरीच छो। हाव नी। छोरी केरी? हा। असे गीत आवाज काय कला? आणि एक दन वाया सट नाचरी। वा रे वा। डीजे। हाव। काही पाणी पडोय जोरदार। बापरे। यंगळ। आहा। वो वेंगळ मत तोड। हा? तू कतो वेंगळे कन जोतो? काही काम र? तोन येंगळे कन जार काही काम र काही? काहीच काम न र। काही काटा भंजोय जोरदार। याडी। हे, याडी। फेल म्हणजे को काई? काई काटा भंजोय जोरदार, वेंगण लटकदार, काई काटा भंजोय जोरदार। आंगळी कटास तो सारी वेंगण चुले फेक देरो। वा रे वा। कसेन काटेरो? काहीच काम ना राणी। भगवान काय करो जी? स्वप्नीस कैलास राठोड, हमार नाल मास्तरेन 21 रुपया मानधन आयो छ, अत्यंत आभारी। चालू विषय सुरुवात करणा अनिल। वा रे वा। अब दी दनेर जिंदगी छ। हाव। काई सोबत ले जायेर छेनी। छेनी रे। कारण एक भजन बोल दूचु, हास्य मजाक तो बकम वेगी। वेगी, वेगी। हा? हाव। सोबत काई आयेवाळो छेनी रे। हा, कारण शेवटेर एक भजन बोल दूचु। हाव। देव भेटो से रे देवा रे। देव बेटो से रे देवळेमा। काय कोनी आंधळेन। हा? वा। भरी सभार माई दुर्योधन, दुशासन, द्रोणाचार्य, कृपाचार्य, गंगा, भीष्म सरीक लोक। हा, हा। द्रौपदार साडी खिचे। अरे वा। पण धृतराष्ट्र होता आंधळो वेत्तो। शाबास। आणि वर ससरो लाग। अरे वा। पण कळो कोनी के? हा, हा। मार बोडीर कपडा खिचरेच कर। कळो ढेर। असे लोक छ। अरे वा। असे लोक छ। देव सेम भरान उरोच। उरोच। देव सेम भरान उरोच। आज सगळी याडीर दूध कोनी पिदो कन्हैया, काई वोरे दुधेन दोष लागो। दोष लागो। अरे वा। अशी मजाक जर के तो आपण जिंदगी भर हसाडाचा लोकून। हा बरं। अब टाइमेर बंधन छ। वा, वा। आणि रेवा भियान बी माफी मांगू छु। हाव। बकमच टाइम वेगो। वेगो। बकमच टाइम वेगो। मिठो साखरे साटा जर अनिल। हा बरं। पण क्या खान फेक दच न किडी वोन घिसू करच। घिसू करच। लिंबेर लिंबोळी हेट धुड्याम सडरीच पण कोई हुंगे। शाबास। पण साखर्यान। आहा। और सारू मिठो बोलन जावा। वा रे वा। काई सोबत ले जायेर छेनी। हा बरं। कती कती बोडापो स्वतः बाई मनक्यान छोछो विना बोलेनी। बोलेनी, बोलेनी। याडी रिसागीच चालिये। हा। भेंड रिसागीच चालिये। चालिये। बाप रिसागो तो चालिये। घरेर वागण रिसागीत खरो का कतरा दन गमच तोन? का गमेनी? ये वहीम बी गमेनी कचो। ये वहीम तोन गमेनी। काई मग फाटाले फोड दो। रिसा दिन चार दिन काय मस। साळो परभाती रिसागी दोपेर बोलणो कर लागच। ढेर मग बोलू छु रे मग। पण साळो जीवच वेनी रे। हा। हा, हो। हा बरं? काई केरी हो? हा। कंडक्टर ने लागो। डरारी लागच नी। हा, लागच। तारो रोड छ, मारो ट्रक छ, संगीता डरावरे फरक छ। वाह। तार सरी कासे कईक मरे मन बेल मारे वाला। गाडी हुबरे तुझ काय मग? दाबो एकणा गाडी तो। सायलेन्सर फक्त धुवाडो। डायरेक्ट डेपो मेच गाडी जमावी। डेपो कोनी। हा? बंदी देखन हुब करू, मार छोड दे। मडर अरे कती हुब करी, मन कसे डेपून फेकू जा। हा? जमगो रे ना। कितोच काय हुब एकांद। अरे बाप। बंद कर दो आप। 3:30 वाजले। हा, बसे कोना। 3:30 वाजले, बस। बसे, बसे। हा। अरे, ही पब्लिक 3 महिना बेसेस। 3 महिना बेसेस। का? याडी जतेलू बाल बच्चान पराज पिऊच करत, एकळा काय काट खातो असो मारच बुकी। तुम्हाला 8 वाजे लोक देखे नी। झोळीमध्ये हांगी आणि झोळीमध्ये मुती आहे। बार काढे नी हो। हा, ओडी लोक से सोगे नी, चले गे नी। पूछको नी महाराज हमारे जगदीश घरे। हमें नी जाय दो नी। हा। हा, काई बोलू आप, शेज भजनच खुटगे मार कन, एकच भजन रेगो साब। वो आम्हाला बोल दिनो तमार उड्या। हा? बाईन लगाव नी बेटा। बाईन लगाव। हा, हमेन काय नंतर लगाव रे, नंतर लगाव। नंतर लगाव बे, अंतर तेल लगाव। हा, बाबू। हा। देव रे, देव रे। My name is Sajjan. Hiranyakashipu मनक्या अलख राणी। हाव। भगवानेर नाम जमेनी। जमे। भक्त प्रल्हादेन। आहा। जे कयाधूर छोरा। वा, वा। वटा वटान पटकरे। वा रे वा वा। हा? आहा। भगवान तारो। तारो रे। एक दन पूछो बाप बेटान। वा, वा, वा। देव कच्छ क लागो। कच्छ क लागो। देव भरारो खंबारे माई। एक दन रिशेती को प्रल्हादेन, ए छोरा, आओ। देव कच्छ क लागो। कच्छ क लागो। ये खंबाम छ काई तो हाव। हाव। खंबा चीरन आय खंबा। वा रे वा। भगवान आय रे। आय रे। हा? हाव। नरसिंह अवतार लिदो। लिदो, लिदो। हिरण्यकश्यप भगवानेन वचने मेलो तो घर न दार, धरती न आकाश। आहा। चांद न सूर्य। वा रे वा। बाबो। हाव रे। दन रात। वा। चौकटे बेटो तांडरो। शाबास। हा? हा। हिरण्यकश्यपेन। बोला, बोला। कोनी बचाय स्वतार बापेन। हा। दकाय कोनी आंधळे। आंधळेन। हा? वा, वा। दुसर एक वात कजवानी लेख कडवारे गोच। काई छ? हा? हा। दामू सेठ, नागत मोडी, वंदे बाई, मारा रोडी। तोरणी बोरी बाबुळी बांधली शे दोरी, दामू सेठ राहतो वस्तीला। वस्तीला। विठ्ठलाची भक्ती आहे। आहा त्याला। 60 वर्षेर वय वेगी मार मोठा बुवाती। वा। पण देव दकाय कोनी। वा रे वा। एकच दन नामदेव गो, जेन याडी मेली। हा। आज तोतरी बोलीती गो। वा रे वा। अन भाटान बाटी खराय। खराय रे। औंडान सारी जग देखच रे अनिल। वा रे वा। जेर मुंडो मंदिरेर होटो फरको नागना तेरो। शाबास। हा? हा। 7 वर्षे मारोज भगवान। हात जोडन विनंती बेटी मंडळीन, हुई सेवा मेलू तमार चरणे कन। हा, हा। माफी मांगू छू मोजरी तांडेवाळे, नायक कारभारी असाबी नसाबीन। हा, हा। महिला मंडळ, पुरुष मंडळ, तरुण मंडळेन। बोल, बोल। कतराक लगा जो बोलेर मना। 9:30 ती कार्यक्रम, 3:30 वाजगे, अनिल कतरा घंटा वेगे जना। वेगे, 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 वेगे। पाणी माईर मोटर पाणी बल जाच तो कळेनी लोकुन जना। वा, वा। आब पॉइंट आवगो आपणो कनकन। उठ गया पब्लिक। अब जाओ याडी। जय हिंद, जय भारत, जय सेवालाल। श्री रामराव महाराज की जय। भाई की जय। जिलकर देखेच काई कसे जकोण? पुढारी आंग बोलायचं ना, सवार पर माती बोलायचं। करताना खेळच्या कार्यक्रमाचं चालूच शांतता सांभळो। वा, वा। हरिभक्त परायण सुधाकर महाराज। हावनी। हरिभक्त परायण लीलाबाई। वा। आचो कार्यक्रम किदे। हाव। आपणे आजी चलोगो हरिभक्त परायण जगदीश महाराज आचो कार्यक्रम करन चलोगो। वा, वा। करतानी केरचं जास्त वेळ व्यवहार छेनी। हावनी। म काई पुढारी छेनी, तमेन मालम छेनी, जिलकरी छू। वा। पण हमार बाईर विचार छ, अब यूट्यूब देखच मनो, ऊज भजन बोल करन के मेलीच। वा। ऊज भजन बोलेवाळो छू। वा। बोलेवाळो छू। हा, वा। बोलेवाळो छू। करतानी केरचं। बोल बापू। भीमारो।